हेलो दोस्त मन, रौरे मन देखत है आदिवासी न्यूज एक आवाज और मैं मिस्टर हबिल। आज रौरे मन के बीच में हमनी मन लिखे है ROR form कर फुल पूरा कर पूरा डिटेल। आज हमनी माने ROR form यानी rights to record कर विषय में A to Z का है, कैसन करे पड़ी, का करे पड़ी, एकर सब कर विषय में आज हमनी मन जानकारी रखब। तो ई वीडियो के देखे कर लगुन रौरे मने मैं चाहत हूँ कि बिल्कुल भी स्किप ना करबन तो बहुत सारा जानकारी छूट जाए। और ई ROR form यानी rights to record हमनी मन कर लगुन बहुत ही ज़्यादा अहमियत है के माने सोना हीरा कर लखे बहुमूल्य है के, और इकर विषय में हमी के जाने बहुत ही ज़्यादा जरूरी है। ओहे चलते आज हमरे मन ई वीडियो के और मन कठिन राखोथिन। आज हमरे मन आहिन सुनील बड़ाकठिन जेगो पेशा से एगो शिक्षक है के और साथ साथ में आवासा कर कन्वेनर है के। तो आज हमरे मन इकर विषय में सर से पूछब काले कि ई सर ठिन हमने मन ओहेले आही काले कि ई सर है बहुत ज़्यादा अगुवाई करत है, लीड करत है ROR form के भरे कर लगुन, ओके पूरी रीति से प्रचार करे कर लगुन और कई सारे बातों के वो जानकारी रखेला। ओहे चलते हमने मने सुनील सर ठिन आही। तो सर रौरे के हमरे कर चैनल आदिवासी न्यूज़ एक आवाज़ में रौरे मन के स्वागत है। और मैं रौरे के कहे के लिए चाहना कि आज जे ई ROR form का जो चर्चा होवत है गोटे हमार तराई दुआरस में या फिर और भी कई सारे जगहों में, और लैंड राइट्स कर बात होत है, साथ साथ में जमीन कर पट्टा कर बात होत है और कई सारे चीज़ों कर बात होत है। तो बहुत सारा लोग मन कंफ्यूज हन कि ई ROR form का है के कैसन का है। तो आज जिगर विषय में हमारे मन रौर मन से पूछे के लिए चाहिए ना। तो सबसे पहले रौर मन से मैं सवाल पूछे के लिए चाहूँ ना कि ROR form का है के। जोहार, मैं सुनील बड़ाइक, आदिवासी न्यूज़ एक आवाज़ के मैं बहुत बहुत धन्यवाद देबू जे ई ROR कर बारे में जानकारी लेके के लिए आज मोर घर में उपस्थित होलन, मैं ओके बहुत बहुत धन्यवाद दूँ। और रौरे कर प्रश्न रहे कि ROR form का है के। तो ROR form एक प्रक्रिया है के जेकर में हमीन जे घर जे माटी में पीढ़ी दर पीढ़ी वासोवास करो थी उके कानूनी रूप से कागजी रूप से अपन बनाकर एक प्रोसेस है के जेकर में हमीन दावा करेला कि एक इस क्षेत्र में इस जगह पर मोर घर है, मोर फैमिली है, तो इके तोय अपन रिकॉर्ड में राख और मोके उस जमीन कर जमीनी अधिकार मोके दे। ये है के rights of record. अच्छा, ये जे हमरे मन रौरे कहा थी कि हमार जमीन के अधिकार रखे कर साथ साथ में केकरो से मांग करा थी कहा थी, तो हमी मन इके केकर से मांग करब, इकर विषय में कुछ बात बता। ये एक्चुअली जितना भी चाय बगान है वो लीज जमीन सरकार कर अंतर्गत आवेला, तो हमीन ई जे जितना भी प्रोसेस होते हमीन सरकार से मांग करो थी। तो मैं सर और एगो रौरे के सवाल पूछे के लिए चाहूँ ना कि एखन जैसन रौरे कहली कि ई जे है के चाय बगान कर जमीन में हमी बासिंदा है किन उकर अधिकार मांगते हैं, तो का सिर्फ ई चाय बगान कर लगुन एकला वासी मन कर लगुन एकला है के या फिर और भी जे मन बस्तिया रहें, जे मन बस्ती में रहे ना उ मन कर लगुन भी है के? Actually ROR form के कोई भी भरे सके ना, लेकिन ये खासकर चाय बगान कर बासिंदा मन ले बनाल जाए, काले के उमन ठेन अखन भी जमीन कर कोनो कागज पत्र नहीं के, तो बस्ती में भी अगर कोई आहेन जेकर जमीन में कागज पत्र नहीं खे तो मने ई फॉर्म के भरे सके ना। बाकी सर और मैं रौरे से एक बहुत ही ज़रूरी सवाल पूछे के लिए चाहूँ ना, और ये बहुत ही इस सवाल के जाने के ऑडियंस मन के या फिर हमार जे चाय बगान कर वासिंदा मन के जाने के बहुत ही ज़रूरी है। तो ये जे ROR form जो है कि नहीं ये भारे काले ज़रूरी है, इकर से हमनी के किस प्रकार से फायदा मिले और हमनी के किस प्रकार से खुद के हमनी मने बचा सकब। तो देखा काले जरूरी है, आज हमीन ई देश कर नागरिक है कि कह के हमार टेन आधार कार्ड है, वोट देवे के लिए हमार वोटर कार्ड है, बैंक का डिटेल्स ले हमार बैंक पासबुक है, लेकिन अखन तक हम जे जगह पे है उकर हमर टेन कोनो पेपर नहीं के, लेकिन कोनो ना कोनो दिन तो लागी, काले के अखन वर्तमान समय में राज्य सरकार का कि केंद्र सरकार का उकर विभिन्न प्रकार कर स्कीम आवत है, पॉलिसी आवत है, तो कहीं ना कहीं हमरे के भविष्य में पेपर का जरूरत लगे सकेल। से ले मैं कहूँ ना कि ROR form भरे के लिए बेहद जरूरी है, काले कि ये हमार जमीन कर कागज बनाती हैं हमें। और सर एखन जरूरी वाला के तो बात कर दिलिन, थोड़ा सा नेगेटिव अगर मैं कहबू कि अगर हमनी मन मान ले नहीं भारत हिन। तो उकर विषय में, उकर से हमार लाइफ में का इम्पैक्ट पड़ सकेला? तो अखन अगर हम फॉर्म नहीं भरोती तो का हो जाते कि अगर कोनो दिन अगर कोई भी इंडस्ट्री, जैसे अखन तराई डुअर्स में कोई भी चाय बगान है, खासकर हमें देखे सकीला तराई क्षेत्र में बहुत सारा चाय बगान उठे के लायक है। बहुत सारा चाय बगान अखन हम देखे सकीला, जैसे हासकुआ कर ये हेला कदम एरिया हो या फिर घोसपुकुर कर मेन मोड़ का साइड में एरिया हो या फिर विभिन्न जगह पे उठे के लायक है। और अखन सरकार का बहुत सारा पॉलिसी भी आवत है, तो कहीं ना कहीं हमरे के डर भय जरूर है कि कहीं ना कहीं कहीं हमर के उठाल ना जाए, काले के अखन जिस तरह से सिलीगुड़ी कर एक्सपांशन होथे तो कहीं ना कहीं असर देखे मिले सकेला। तो से ले हमरे के कागज बनाए के रखे के लिए बेहद जरूरी है, काले के कागज कभी वेस्ट नहीं होएला, कागज हर चीज ले जरूरी है। काले के अखन हमें कहों भी जाएला, जैसे अगर मोर नाम अगर सुनील है के तो कोई भी माने के लिए तैयार नहीं है, जब तक कि मैं ओके कोनो परफेक्ट सर्टिफिकेट नहीं बनाबू, नहीं देखाबू, तो वो माने के लिए तैयार नहीं हुई कि मैं सुनील हको। से लिए हमरे के कागज बनाए के लिए ROR form भरे के लिए बेहद जरूरी। बहुत ही अच्छा जानकारी दिलाइन। तो मैं रौरे मन के कहे चाहो ना कि इतना जे जरूरी हमनी के कागज पत्र नहीं, आज अगर हमनी मन अगर जमीने नहीं खे होले कई कर दिन में तोहनी के पूछबन रौर के, अगर केहर पूछिला कि रौरे कर एड्रेस का है के, रौरे कहिला कि फलना बगान में हमनी मन रहिला, लेकिन आज अगर अपन कुछ नहीं खे तो कल कर दिन में अगर उस जगह से उठाए के रौरे के किसी और जगह में रखल जाए 10 किलोमीटर 5 किलोमीटर दूरिया में, तो रौरे मन फिर कौन सा एड्रेस के रखबा? तो ई एगो बहुत ही अहम सवाल है के रौरे मन कर लागुन कि हमने उनके फॉर्म भरे काले इतना जरूरी है। तो सर मैं अगला सवाल रौरे से पूछे के लिए चाहूँ कि ROR form जो है कि नहीं ई किस जगह में मिली, कैसे मिली, इकर विषय में कुछ बतावा। का इकर चार्ज मन लगल जाएला कि एगो फ्री में मिल जाएला, ऐसा कुछ का है कि इकर विषय में? ROR form का रोशन कोनो चार्ज नहीं के, ई फॉर्म कहीं भी मिले सकल। बहुत सारा संगठन इकर में जुड़ित तो आहे, इकर में काम करत थे। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद से फॉर्म मिले सकेला, या फिर हमारा आबासा ऑल बंगाल आदिवासी स्टूडेंट एसोसिएशन से फॉर्म मिले सकेला, आदिवासी युवा संघ से मिले सकेला, यूनाइटेड फोरम फॉर आदिवासी राइट्स वहाँ से फॉर्म मिले सकेला। ये सब जगह पे अवेलेबल है। फिर भी से हमें कुछ नंबर दी दो तो उकर से तोरे मने कांटेक्ट करके फॉर्म लेके सकला। जरूर मैं हमनी मने हमार चैनल कर माध्यम से भी रौरे मने फॉर्म के पावे सकला। तो हमनी मन कर स्क्रीन में नंबर चलेला या चालो थे, रौरे मने हुआ देख के फोन करके या मैसेज करके रौरे मन हमनी मन से भी फॉर्म कर PDF जे के हमनी मन रौरे मन के सेंड करे सकब। तो सर मैं रौरे के और एगो अगला सवाल पूछे के लिए चाहूँ ना, ई जे ROR form है कि नहीं, ROR form मैं जहाँ तक जानो थोन कि रौरे मन जगह जगह में फॉर्म भरा थी, रौरे मन जगह जगह में DM office जाती, BLRO office जाती, एक बाद में लोग मन के फॉर्म भरवा थी। कई सारा पोस्ट मन हमरे मने और कर पेज में या फिर और कई सारे संगठन कर पेज में हमरे मन देखे के लिए पाविना। तो इकर का असर होत है, इकर हमनी के रौर मन के का रिजल्ट आवत है या फायदा किस प्रकार से रौर मन के पहुँचत है, इकर विषय में कुछ बात बतावा। सबसे पहले तो मैं धन्यवाद देबू हमार आयो बाबा मन के, हमार जागरूक चाय बगान कर वासिंदा मन के, काले के मने पूरा तराई डुअर्स कालचिनी अलीपुर से लेके पूरा यहाँ नक्सलबाड़ी विधाननगर तक ई फॉर्म कर प्रचार होला। बहुत कोई जमा कर लेन गाड़ी गाड़ी में। अगर मैं दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट कर बात करूँ तो हमें यहाँ बेलारो ऑफिस में 4 ठो ब्लॉक पड़ेला, चारों ब्लॉक में हमें भारी मात्रा में ROR form जमा करवा ली और साथ में हमें DM office में भी जमा करवा ली, जेकर रिजल्ट में हमरे के लेटर मिललक। हमें उ लेटर के भी साझा कर दो, जेकर में एक हेयरिंग होला, जेकर में विभिन्न बेलारो ऑफिस से जगह जगह पे वेरिफिकेशन होला और उमन से एक प्रकार का रिपोर्ट बनाल गला कि जगह पे ये आदमी कर बासोबास करोते हैं। एकर उदाहरण हमें बता सकेला बिजली मुनि में, गयागंगा में और भी विभिन्न जगह पे और भी संगठनिक रूप से या फिर प्रशासनिक रूप से सरकार अखन मीटिंग करे के लगी है, अखन जमीन देवे के लिए उतारू हुई चुकी है और अखन जलपाईगुड़ी एरिया में या फिर अलीपुर डिस्ट्रिक्ट में भी एकर लेके काम चालू थे। सही बात है कि कई दिन से अगर हमने मन ROR form कर बात करब तो इकर से अगर पहले अगर हमने मन इतिहास के जानब तो आदिवासी अखिल आदिवासी विकास परिषद जो है 2009 से इकर संगठन इकर विषय में कहत रहे कि हमी के जमीन कर खतियानी अधिकार लगी, जमीन कर पट्टा लगी कह के, लेकिन नहीं मिलत रहे। अगर हमने मने जे राज्य सरकार कर बात करब तो उ सीधा सीधा कहत रहे कि मैं जमीन कर पट्टा सबके के बांटबो तो बिजनेस कैसे करबो कह के। लेकिन जब ROR form भरल गेलाक तो ओकर माइंड अचानक से चेंज हो गेलाक और कहला कि मैं जमीनी ठीक है कि मैं चाहे बगान में रहे कोला आदिवासी मन के मैं मन कर जमीन कर पट्टा या अधिकार के दीबू कह के। लेकिन कहीं ना कहीं फिर उके गुमराह करे कर चक्कर में 5 डिसमिल जमीन देवे कर बात करलक। लेकिन कहीं ना कहीं ये ROR कर है इम्पैक्ट है के जेकर वजह से आज जितना भी चाहे 5 डिसमिल मिली, चाहे 5 एकड़ मिली, चाहे 5 कट्ठा मिली, वो आने वाला दिन में चाहे जैसनो भी मिली, लेकिन ये जे रिजल्ट है के ये ROR form कर है रिजल्ट है के। तो ओहेले मोर और मन के कहे के लिए चाहोना मोर भाई बहन मन से, आयो बाबा मन से कि रौरे जरूर इस फॉर्म के भारू। और अगर कोनो किसी भी प्रकार का जानकारी लगी हले हमार जगह नंबर है और हमने मने एक्सपर्ट मन का जरिया से और मन के कांटेक्ट करू आप और मने इस फॉर्म के भर के और मन कर जे एरिया है उके बचा के रौरे मन जरूर सकबा और वहाँ BLO office में जाके जमा करे सकल। और इकर विषय में DM office में भी आदमी मन जा जाके जमा करथन या BLO office में भी जा जाके आदमी मन जमा करथन। इस तरह से रौरे मन भी जमा कर सकन। किसी भी प्रकार का सहायता कर जरूरत है तो हमरे रौरे हमरे के कांटेक्ट कर सकीला, हमनी मन रौरे मन के जरूर अच्छा सजेशन रौरे मन के देब। बाकी मैं हमारे बीच में फॉर्म रखल है, ये कुछ फॉर्म है के ये फॉर्म इस प्रकार इस अच्छा सर, ये फॉर्म कर विषय में मोके ज़्यादा नॉलेज नहीं कर और ये बतावा इकर कि ये फॉर्म किस प्रकार से ये स्टाम्प वगैरह लगल है, इकर विषय में कुछ बतावा इठो। प्रोसेस बता दूं। तो ये फॉर्म जे मिली ओकर बाद पहला स्टेप है कि तो फॉर्म ले गए, ओकर बाद दूसरा काम है कि अपन जे एरिया है जितना क्षेत्रफल आहे वो जगह के मापे सकें। वो मने कोई भी जे अगर मापे चाहे ना जानकारी लेके के लिए वो आमीन का सहायता से लेके सकें या फिर खुद भी करे सकें। औसन कोनो जरूरी नहीं है कि आमीने लगी, लेकिन एक ठो आमीन होने से एक ठो सटीक जानकारी मिलल। काले कि हमीन एक उच्च लेवल तक यानी डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट DM तक हमीन फॉर्म जमा करती तो एक ठो परफेक्ट जानकारी लागे बहुत जरूरी है। तो सबसे पहले है कि अपन जितना एरिया है वो जगह के मापे के पड़ी। तो बहुत कोई क्वेश्चन पूछे ना कि जमीन काले मापे के पड़ी या फिर बहुत सारा गलत फहमी हो जाल कि जमीन लूट लेवी कि का ऐसन, तो ऐसन कोनो बात नहीं है। काले कि अगर मुँह के कोनो चोट लगे या कोनो बीमारी आए तो मुँह के लजाई बुझाई के भी डॉक्टर के तो अपन दुख दर्द घाव के तो दिखाए के पड़ी। तो ये चीज है कि तो जब तक तो ये नी मापबे कि मोके कितना जमीन लगी तो सरकार का लेके देवी। तो हमीन जे पहला जे स्टेप है कि जमीन नापे कर यानी मोके इतना जगह लागी वो सरकार से मांगो थी। तो सबसे पहला हो गया फॉर्म लेके जगह कर मेजरमेंट करके ओकर सटीक जानकारी लिख के कुछ कुछ दस्तावेज लागेला, जैसे वोटर कार्ड हो गया, आधार कार्ड हो गया, इलेक्ट्रिक बिल हो गया, राशन कार्ड हो गया, कास्ट सर्टिफिकेट अगर है तो ओके लेके वो लेके एक ठो कोर्ट फी होएला 10 रुपया कर, वो कोर्ट फी के लगाई के सबसे पहले बेलर ऑफिस में अपन अपन क्षेत्र में बेलर ऑफिस होल वहाँ जमा करे सकें। ओकर बाद दूसरा जे प्रोसेस है वो डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट कर ऑफिस में जाके करे सकें। और डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट हर डिस्ट्रिक्ट में होएला, जैसे जलपाईगुड़ी में है, अलीपुर में है, दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट में, ये कोई भी जगह पे अपन अपन एरिया में जमा करे सकें। ई जे वीडियो है के इके घर घर पहुँचे बहुत ही जरूरी है। हमरे मने केखो भी पैसा दी के तो मदद कर नहीं सकिन, कई बार लोग मन कर घर में जाए के हम मन जागरूक तो करे के लिए नहीं सकिना, लेकिन हाँ ई वीडियो के और मन शेयर करके जरूर हर एक आदमी के पहुँचा सकिला। तो मैं और मन से अनुरोध करो ना, गुजारिश करो ना, रिक्वेस्ट करो ना कि ई वीडियो के जरूर शेयर करबा ताकि हर एगो घर घर में इस जे नॉलेज है कि कर जे जानकारी है वो पहुँची। तो इस तरह से हमरे मने आज ROR form कर पूरा डिटेल जाने सकली। तो सबसे पहले मैं सुनील सर के धन्यवाद करे के लिए चाहोना कि आज हुआ अपन बहुमूल्य समय हमरे कर चैनल में देलक और उकर माध्यम से हमरे मने राउर मन के जानकारी पहुँचा सकली। एकर लगन सुनील सर के धन्यवाद। बाकी रौरे मने इतना देरी हमार वीडियो के देखला कह के रौरे के धन्यवाद करोना। रौरे मने हमार वीडियो का लाइक कर देबा, कमेंट करके इकर विषय में रौरे मन कर काय राय रखला, किस प्रकार से रौरे मन का सोच विचार है ओके कमेंट करके जरूर बताबा। तो इतने कह के आज हमरे कर वीडियो के ये खत्म करीना। तो रौरे मन से विदा लेबिना, धन्यवाद सब कह के जोहार, खुशी रहबा, अच्छा रहबा, सुरक्षित रहबा।